ओहो, का बताओं, अतना सारा काम अभीच्चे करके तो आए हंव, ऊपर से इहू मन अभी तक से आए नहीं हे। फोन ऊपर फोन, फोन ऊपर फोन करत हंव। एक तो मीटिंग में जाना हे, ऊपर से महिला समिति वाला अध्यक्ष के पद निभा निभा के तो मोर दिमाग कचर। एती ल देखंव कि ओती ल देखंव, मोर दिमाग के काम नहीं करत हे। तो अभी तक से मन ह आए नहीं हे, का मैं बताऊं। रहा तो फोन करके देखत हंव। ओफो, अभी तक से इकर नंबर बंद हे। बता, का मैं बताऊं, जब से काम मिले तब से टेंशन, टेंशन, टेंशन। अरे, ये गुड़िया ला ले, स्कूल गे रहिसे, गुड़िया स्कूल गे रहिसे। हाँ, जाओ, जाओ। स्कूल गे रहे बेटा। हाँ, हाँ। सुन ना, एला नहवा धोवा दे, अउ चल तो खाना वाना बनिस। फिर नहवा दे, धोवा दे वाला सिस्टम करत हस। अभी एक तो मोला अध्यक्ष के एक तो पूरा टेंशन हे, ऊपर से मीटिंग में जाना हे। अउ तैं ह एकदम मोर भेजा खा के मत रखे कर भाई। अरे दादा। जा ना एक कनी, तहीं कर देबे का होही। अरे एकर नहवा धोवा दे, स्कूल से आइसे खाना वाना खिला पिला दे। ये सब काम मैं फालतू के नहीं करूँ, वो भी अध्यक्ष होके। अरे यार, लगथे कि नहीं? अरे मर गयो भगवान, ते लोग लइका में खाना पीना काला खाबो? भूख लगत हे। बार बार बोलत हंव, मोर दिमाग कचर मत कर जी, त जा ना लेके। मर गयो भगवान। नहवा दे, धोवा दे, जा बेटी पापा मेर जा। अउ जा, जा। घर में अभी झाड़ू वाड़ू तक नहीं लगा। मैं अध्यक्ष होके नौकर वाला काम करूँ तो मर गयो। ये साले डौकी के बारे में कंझा गयो रे। ये का महिला समूह अध्यक्ष हे? अरे अध्यक्ष घर के गार्जियन अध्यक्ष मैं हंव। ते उहाँ लिखा पढ़ी खोबे थोबे। बस, बस, बस। मुंह बंद कर। अभी खाना वाना बना भाई, नहीं तो ठीक नहीं होही, बतला नहीं बना, जा। मर गयो रे डौकी। ना, तो चुपचाप सुन ले। नहीं करो। ये सब शोभा नहीं दे। एक तो प्रोफेशनल आदमी, एक तो तैयार होके मोला अभी मेकअप में टाइम लगही। चल वो नोनी, चल नहाबो बेटा, चल चल। मर गयो डौकी, का अध्यक्ष बना दिस दादा एला, ये तो। चल, बढ़िया से पूछ लेथन कि मीटिंग कब हे, कैसे हे, का हे। हाँ, चल ना, ऐसे भी मोबाइल ला घर में छोड़ के आ गए। हाँ, तो ये मंगनी ना हो दादा। तो दीदी परेशान होत होही। हाँ, चल दीदी। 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 हाँ। का करत हस वो? यही तुम्हार टाइम हे। नमस्ते। हाँ भाई, नमस्ते। यही तुम्हार टाइम हे, बता। अरे, ओती बर घर उधार काम हम करे पड़थे ना, तेखर ले। घर घर काम, काम, काम। फोन तो चालू रख सकथो, मीटिंग में जाना हे, एक तो टाइम हो गए हे। अरे, हमन घर से निकले रहे, अउ मोबाइल हमन घर में भूल के आ गए। हाँ। या, ऐसे कोई टाइम हे? चल बता, एक तो मैं मेकअप करे बर भीड़ू कहत रहे, हो गए, मेकअप भी नहीं करे, टाइम भी हो गया, अब का करूँ? चल। नहीं, नहीं, तो मीटिंग के बारे में बता दो, ही पूछा रहे हैं। मीटिंग के बारे में यही बात करना हे कि अभी सर ह बोले रहिसे कि चार झन ला लेके, बुला के, बैठार के, कुछ उनकर बारे में बताना हे। और जैसे कि दारू वारू पीथे दरुहा मन हा, हाँ। ओकर बारे में कुछ मुद्दा उठाना हे, है ना? और देखना हे कि कोन ला का परेशानी हे, औरत मन ला, वो सब ला देखना हे। और वही सब ला चार झन ला जोर के बात करना हे। अभी वही मीटिंग हे, तो एक काम करो, जो होही अगल बगल में बुला के ले आवा, हाँ, ओला तो अभी है ना? जाके बुला लेथन, हाँ। बुला के ले आवा, तहन ओकर बाद सीधा मीटिंग बैठा। हाँ, ठीक है ना? तो जावा जल्दी, अउ महूँ रेडी हो जात हूँ। 5 मिनट लगही, ज्यादा टाइम नहीं लगे, है ना? तो थोड़ा ये आज वाला काम ला जल्दी से कर लेथन, हाँ। फिर सर आही तो ओला फोन में फिर वही चीज ला बताना हे, है तो ना? मीटिंग कहाँ रखना हे? मीटिंग इहे रख देथन आंगन में, है ना? आज ही ज्यादा महिला महिला बस ला बुला लेथन, देख लेथन का परेशानी हे, सुन लेथन एक बार, है ना? वही हिसाब से फिर आगे के सोचबो, है ना? तो जा जल्दी, जा, जा, जा। चल, चल, ठीक है, जा। हाँ। जात हन। हाँ। जात हन, मम्मी, करबो। बोल। अरे, जय राम, जय राम। जय राम, जय राम। सुन ना। हाँ, हाँ, मैं का सुनत हूँ? का सुनत हस? अरे, तोर डौकी ये परब पारा मोहल्ला में दारू बंद करवाथे। हैं? दारू बंद करो, वैसे कहथे। अब का करबे जी, ये गलत हे। अब गलत तो महूँ लगत हे, लेकिन ये सरकार के योजना हे। कोई सरकार वरकार के योजना नो हे, सरकारे दारू बेचत हे भाई, अउ सरकारे तक बंद करवा हे। मोर कहे के मतलब का, ठीक हे, महिला समिति बना हे, हाँ, हाँ। दारू सारू काहे बंद करत हे? ये चीज के दुख महूँ ल हावे ना। मर जा। हमू तो मर जाबो, लेकिन कैसे करबो अब? ओके समझा दे, पी पा के एक दू झापड़ लगाओ, सब खुश हो जाए फिर। ऐसे का? मैं तो इसने दे देता झापड़े झापड़ में। का, काला का करत हे? का भौजी, कुछ नहीं भौजी, बैठा, बैठा। का भौजी वाला बात हे? चल तो मोला बता। नहीं। अभी मैं सुनत रहे हूँ, कुछ कुछ बात मोला सुनाई देत रहिस, मेकअप करत रहे हूँ। नहीं। अब तिही पूछ भैया, मैं नहीं कहूँ, नहीं तो मोर बर तो अध्यक्ष बने हा भौजी। ठीक है, अध्यक्ष बने हा। कोन हे उपाध्यक्ष, सचिव, कोन बने? हमरे पारा के बने बने हे का? तोहरे पारा के बने हे। नहीं, ठीक है, मस्त है। वो का वो संझा उंझा लौठी उठी धर के किंदरत रहिथा? का किंदरत रहिथन? हाँ? बेवड़ा नंबर 1 तो तहूँ हस। नहीं, हम तो भौजी यार। ओहो, कभू कभार तिहार बार के पी लेथन, नहीं तो तोला अतका परेशानी का होथे? नहीं तो मोला ये बता पहली। अरे तो महिला समिति बनाए हा, ठीक है, लेकिन दारू बंद मत करवाओ। काबर नहीं कराबो दारू बंद? अब हम दुकान बंद करवा देता हूँ। हमला जो ऑर्डर आही, जो समझ आही, वो करबो। ठीक? तैं नहीं रोक सकस, न कोई रोक सकय। ठीक? अब हम बंद करवा दे सुहाग भंडार कतौ। का तो मेकअप सुहाग भंडार बंद करवा दे। करिया दिखे लगे पूरा चितकबरी। का चितकबरी दिखे लगे? तुही मन निपटो भाई, ये पोस्ट अध्यक्ष है, मोर बाई अध्यक्ष है। अध्यक्ष है, गांव के ये अध्यक्ष है। तभे पूरा अध्यक्ष पूरा गांव बिगाड़ के रख दिस। गांव बिगाड़ के का, मोर का ये अध्यक्ष बनी, साले बारा हाल हो गए। घर में आथों तो खाना बना डरे वो। बारा हाल तो बोलबे मत, तहूँ बेवड़ा नंबर 1। नहीं, ठीक है, नहीं, मैं कहीं नहीं कहा था। हाँ? हाँ, मोर और रही बात मेकअप, ब्यूटी पार्लर, ये तो ये दुनिया में कोई भी बंद नहीं करवा सके। वो मोर ऊपर है, समझे? जात हँव मीटिंग में, अत्ता टाइम नहीं है बकवास करे के। सुनिस भाई, का अध्यक्ष बना, मोर तो साले जीव के जंजाल हो गए हे जी। जीव के जंजाल हो गए हे, लेकिन मैं बतात हँव, एकाध परघाव का। ऐसे का? एकाध देव? देव का। देव भर भर के। देव भर भर के देव। ताकि ओकर अध्यक्ष पद हे। अरे ठीक है गा, ये हमरो डौकी जाके कहत हेवय। हाँ। हाँ, मना करत हे। हाँ। हमर ऊपर का बीतत हे बता तो। अरे दादा, मैं का करबे, माँ कसम, ये बंद कराहूँ केहे नहीं, ते दिन से अढ़ाई रात हो गए, मैं सोत नहीं हूँ। अरे ठीक है गा, ये मोर डौकी को बना दिए हेवय कोषाध्यक्ष। हाँ, हाँ। वो काम नहीं करे कुछ। अरे मैं तो दादा चौका बर्तन, खाना पीना, लोग लइकन नहवाना धोवाना, कहीं कहि देबे, ये देख गिलास पानी दे तो, मैं तो अध्यक्ष हूँ कहिथे। वो तो जब कोषाध्यक्ष मोर डौकी कुछ नहीं कर सके तो अध्यक्ष तो और ज्यादा पावर हो है। अरे मत, हैं? ये का अध्यक्ष बनिस हे, सब चीज ला गाँव मत बता। वो निपोर के नहाही धोही, हैं, तो लुगरा, कपड़ा, छाया वगैरह ला, ये ला अच्छा क्लीन करके, साफ करके रखना कहिथे भाई। मैं तो ऐसे स्थिति में फंस गया हूँ, मोर तो मैं का बताऊं, का नहीं बताऊं लगत भैया। अब काय हो, कैसे ढंग के समस्या ला हल करबो, अभी मैं बतात हूँ, मैं एखर महिला समिति के सब ना एक करत हूँ मैं। संझा लेके आत हूँ, हाँ। वहाँ के दू पौवा। हाँ। मारब, हाँ। अउ तहीं ती मारब। अरे गजब यार। ठीक है। हाँ, मैं अब भागना नहीं है। नहीं भागना नहीं, जो होही देखे जाही। है ना? अब अध्यक्ष है, तोरे डौकी तपत हे। अरे, मोर डौकी तपत हे। साले लतना मैं फिर। ठीक है, का? नहीं, लेकिन दारू वारू नहीं बनता। ठीक है, मैं संझा। हाँ, चल, ठीक है। अभी जात हूँ संझा, हाँ? हाँ, हाँ। ठीक है। चल, ठीक। और नहीं रही ततका टाइम बताबे। हाँ। पहले पी ले। हाँ, हाँ। ओतका टाइम आही। हाँ। ता फिर शिकार अरे। हमला करब। चल, ठीक है। ठीक है। हाँ, ले चल। ये तो ढोल ढोल। डौकी गांव गोल्लर ढील हे, अध्यक्ष का बन गए। पूरा गांव के डौकिन गा पूरा भड़का के धर दिही। एखर तो मैं निपटत हूँ। देखबे का चीज हे। ढोल ढोल एखर डौकी के तो मैं मजा का ना, अइसने मैं निकाल दहूँ। का समझथे अपने आप का? यही जाना है। पूरा मोरो डौकी के भड़का के रख दिस। ए ढोल ढोल, आ तो। ए ढोल ढोल, ए ढोल ढोल, कहाँ रे? ए ढोल ढोल। कोन हे जी? अरे बैठ, बैठ, बैठ। कहाँ हे तोर डौकी, मोके बता। अरे काय बात हे, तेला बता ना भाई। अरे तोर डौकी ल गाँव में गोल्लर ढीले हे। गोल्लर ढीले? लाठी धर के की बात, सड़वा ढीले हे अपन डौकी ला। अरे वो कहते हैं भीला कहाँ है तेरा भीला? अरे बात कुछ नहीं जाना। अरे काय बात हे, बता ना रे। अरे तो लात होता है, नहीं जाना, पूरा लाठी धर के गाँव में किंजरत हे, पूरा डौकिन के भड़कावत हे। डौकी मन भड़कावत हे? कैसे ढंग के भड़कावत हे जी? मैं नहीं जानों, कहाँ लाओ का? अरे कैसे ढंग के भड़कावत हे? पियत हन। का? तुम्हरे पैसा के पियत हन जी? नहीं, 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 भैया। अध्यक्ष बने हन। नहीं, तोर पैसा के पियस बाबू, तोर पैसा के पियस। धान बेच के पीन, हाँ। चाउर बेच के पीन, हाँ, हाँ। मांगे तो नहीं आत हन। हाँ, हाँ। तो गांव भर के डौकिन का भड़काथे, तो डौकिन, अतक बड़े अध्यक्ष हो गए हो। अरे, अरे। पूरा दरुहन का बदनाम करत हे। अरे, घर में चिल्ला मत। अब का करी, ओके निकाल रहे, मैं नहीं डरता किसी से। अरे, समझ गए? अरे, भाई, अध्यक्ष घर में। वही अपन घर के अध्यक्ष हे जी। ये गांव भर के मोरो डौकी के भड़का हे। अरे, अतका चिल्लात हे। अरे, तहीं है, यही है अध्यक्ष। काय से अध्यक्ष? ढोल, ढोल। हाँ। अइसने। बेवड़ा गतर के, तोला का समझत हन मैं? ए, अध्यक्ष बने हे, अपन घर के अध्यक्ष। निकल। नहीं, नहीं, ए, निकल। रखो। अउ ऐसा कर बे। नहीं पियो, नहीं पियो, नहीं पियो। बेवड़ा नहीं तो, जतका दारू हे ना, एक एक झन ला ना चुन चुन के ना मारहूँ, पीटहूँ, निकालहूँ, दारू बंद करवाहूँ। मोर नाव नहीं आयशा। ले रे साले मर, मैं कहिबेच करत हों ना, घर डहन मोर बाई हे, बाई हे कहिके, त कतेक तो नशा चघ गे रिहिस नहीं, नशा के धुन में त आए रहेस, आए, नशा के धुन में नहीं आए रहेस, ते नशा ला फटवाए बर आए रहेस। अब कैसे लगिस बेटा? मर साले, मोला का करना हे? चालू करना हे, मोर बात सुना। जतना यहाँ दरुहा मन हे, है ना, ओकर से बहुत दारू से नुकसान होथे। हाँ। वो मन ला हमन ला समझाना हे। हर दीदी बहिनी घर म जाके बोलना हे कि कोई भी दरुहा मन ल देखहू त बताहू, है ना, कोई भी दारू बेचत देखहू त बताहू। हाँ। जैसे कि ब्लैक म बेच बेच के, हाँ, है ना, सही बात। बेचथे, है ना, तो अउ गाँव में सबसे ज्यादा महुआ दारू चलथे। बस, बस। तो वही सब ला हमन ला रोकना हे, है ना? और कोई भी मतलब पीना पाना करही, तो वही मतलब रोक टोक, वही सब ला करना हे। ये दे, चल पहले दीदी घर में जाबो, हाँ। वो दे आदमी दिखत हे, हाँ। तो ओकर बाद आगे बढ़बो। कैसे गा? हाँ गा। दारू वारू पीथस का? नहीं। हाँ? नहीं। अउ तोर घर उर में कोनो अगल बगल में कोई थोड़ी बेचथे? नहीं, यहाँ नहीं, पाबंदी है गाँव में। कोई भी हमर गाँव में पीही पाही, ठीक, या कोई भी बेची, त बिल्कुल आके बताबे। जानत हस ना, हाँ। हमर गाँव ला एक अच्छा गाँव बनाना है, एक नाम देना है और एक कुछ चीज हासिल करना है, जेकर से मतलब चार झन ला लगे कि एक गाँव के आदमी मन ऐसे है, है ना? और एक गाँव ला देख के बगल गाँव में भी देख के ऐसे मतलब सुधरही, संभलही और अपन आप ला सुधारे के कोशिश करही, है ना? तो कोई भी देखबे तो बताबे, ठीक? हाँ। कोई हवय का वो, दीदी बहिनी? कोई हवय घर मा? अउ सब बढ़िया दीदी? हाँ। तुम्हार घर में कोनो दारू वारू थोड़ी पीथे? नहीं पिए। हाँ? नहीं। पियत होही त बताबे, दारू, गांजा, भांग गोली, कुछ भी के नशा पत्ती करत होही, त देखेस मोर घर ला, हाँ। इहू मन ला जानत हो, दूनों झन ला, कोई भी आके हमन ला बताबे, हाँ। ठीक? अउ कोई भी नशा पत्ती करही त रोकबे। हाँ। अउ वैसे कोई तो करत नहीं होही तुम्हार घर में, है ना? करत होही त बताहा, ठीक? हाँ। हाँ। चल जा। हाँ। चल, वैसे आज के लिए तो अतका घूम डरेन, बहुत हे, है ना? और घर जाबो, चल पानी उनी पी के आराम करबो, सर ला मैं फोन करके बता दूहूँ, है ना? ओकर बाद फिर का हे, कैसे हे, देख लेथन, हाँ। है ना? और आज तो अतके काफी हो गए हे मोर ख्याल से भाई। बहुत हो गए हे आज। बहुत हो गए हे, और हमर गांव भी मस्त सुधरत हे। पहली ले अच्छा होत हे गाँव भी ह। बहुत ज्यादा, बहुत ही ज्यादा अच्छा हे। चल, कम से कम ये दारू बंद हो जाए, घर परिवार में सब ठीक तो हो जाए। ये दारू के चलते। चलो जी, ले दे के पहुंचे ना, इतनी गर्मी लगत हे। बहुत गर्मी है। है ना? लेवा तुमन बैठा, मैं पानी उनी लेके आत हूँ, ठीक? हाँ। ज्यादा नहीं आबे। लगा रे, कतका गर्मी लगत हे। इतना धूप आज के गर्मी। ए लो पिया, मैं तो पी के आए हूँ फ्रिज के ठंडा पानी मस्त। आई फ्रिज के दीदी? हाँ, फ्रिज के। ले हो नया फ्रिज, पुराना वाला देते हैं और नया उठाओ। अब तो है भी अच्छा आदमी भाई। एक से एक सामान ले लेके रखे दीदी घर में। मस्त बना लेथे त खाना वाना। हाँ, वही अच्छा बनाथे तोर भैया अच्छा। अउ देख अभी तो वैसे हवे। अभी मोला याद आथे, मैं शाम, ए बिहना कन से शाम हो गए, है ना? तोरे संग घूमत हँव। हाँ। अउ अतका बेर हमन ला आए हो गए, लेकिन देखत नहीं कहाँ है। अच्छा भैया। ए जी, हवस का गा? दीदी भैया ला कहा था का? हाँ। अरे तो गाड़ी में जात देखे हूँ मैं करिया संग। करिया संग हम तो नहीं देखे, देखे हम तो नहीं देखे ना। अच्छा, मैं देवता टिंगे है ना तो देखे हूँ गई से गाड़ी में। आजकल बहुत घूमे सीख गए करिया संग। सुन ना। हाँ। दारू काली पिया है। हाँ। तैं अपन डौकी के सुधार। मैं अभी तोर सामने में ना, समझे? अगर डैगिल ना, हाँ। न बजा दूँ, तो मोरो नाम ढोल ढोल। हाँ, तो सुन ना, वही तो कहा था, तोको पियाए के ना हो। हाँ। तैं अपन डौकी का मारबे, हाँ। मैं देखी हूँ। अरे चल ना, सब चल। मौका मजा आता है। अरे चल तो। मोरो डौकी का पूरा भड़काथे पूरा। ऐसे का? बताओ। चल, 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 चल। दिखा, चल। अच्छा नहीं लागत मोला। एकदम है ना। अरे, साले मैं देखे झन डौकी है कहत रहे हूँ। या दू दू डौकी कहाँ ले स्ट्रेस आ गया? सुन ना ढोल भैया। ओए। अही मौका हे, लोहा गरम हे, हथौड़ा मार दे। अरे हाँ, हाँ। तैं का चीज अस का देखा, यहाँ अध्यक्ष, उपाध्यक्ष, कोषाध्यक्ष सब बइठे हे। हाँ। दीदी, अब देखा दे। तैं तो गाँव गाँव जाके दारू बंद करे के चेताथस। अउ देखा, तोरे समझाए हस दारू पिए बर? खाना बना रे, अरे, ले रे। ये है, ये है ना उपयोग। आज मही सुधारहूँ। गाँव गाँव मा मही जाके संकल्प लेवात हँव, एती ओती मैं हा मना करत हँव, चार झन ला मैं सुनात हँव। हाँ, आज मोरे घर मा इही काम होथे। अबे, तो चुप, साले तेरे पेट पे दिमाग खराब मत कर। का तोर दिमाग खराब? मैं दारू पीता हूँ, तेरे बाप का पीता हूँ क्या मैं? बाप का पीता हूँ। साले डौकी, तू क्या कर लेगी तू? क्या कर लेगी? हाँ? देख मैं क्या करती हूँ। ये दादा, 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 अपन डौका मरवा दे दादा। ये दाई, ये। दारू पी पी के पूरा गाँव भर तुमन हुल्लड़ मचइया। हाँ? जगह जगह में मैं जा जा के दारू मत पी करके बोलत हँव, तहीं दारू पी के आत हस। हैं? अउ अपन दारू रहे से कहाँ? काम तो कर, काम तो कर। लक्ष्मी, लक्ष्मी। जल्दी से देखो, जल्दी से। बहिनी हो, दारू मा सिर्फ घर बर्बाद होथे, डौकी लइका बर्बाद होथे। बाहर के मन साथ नहीं दे, तोर घर वाली ही साथ देही अउ तोर लइका साथ देही। लक्ष्मी, आज के बाद, आज के बाद मैं कान पकड़ के कहत हँव, आज के बाद मैं दारू नहीं पीहूँ। हो गे लक्ष्मी, आज के बाद नहीं पीहूँ लक्ष्मी। हाँ। अरे घर के इज्जत बचाए करा, कुछ तो शरम करे करा। सही बात हे, सही बात हे। हाँ, हाँ, हाँ। दारू पी के गाँव गाँव गली गली घूमथा। आज के बाद बिल्कुल नहीं पीहूँ, आज के बाद नहीं पीहूँ, संकल्प हे भाई मोर। करिया के चक्कर में मैं पी परे हँव। हाँ, ले पिए तो पिए, अब ले मत पीबे। नहीं पीहूँ। ओ करिया हा साथ थोड़ी दिही, सही बात। साथ हमन देबो। हाँ। अतका समझे नहीं। ले चल। ले ठीक हे, तो हम ते अध्यक्ष हस, त समझा लेबे। हाँ, अब हमन जात हन। हाँ। ले चल, ठीक। फिर आबो ना जाके। हाँ। जय जोहार, जय छत्तीसगढ़ महतारी। हमर MS studio Shelar ला लाइक करो, सब्सक्राइब करो और शेयर करो। जय हिंद, जय छत्तीसगढ़।